बिलासपुर के मस्तूरी के ग्राम पंचायत पचपेड़ी म गौठान के शासकीय भूमि ल जबरन बेजा कब्जा करे जावत हे। सरपंच अउ जिला पंचायत सदस्य द्वारा बलपूर्वक कब्जा करे के आरोप लगात हुए सैकड़ों ग्रामीण पचपेड़ी थाना म शिकायत करिन। दरअसल, पचपेड़ी निवासी संतोष यादव, सेवा सहकारी समिति प्रबंधक, सरपंच धनराज नायक अउ जिला पंचायत सदस्य किरण यादव मन के द्वारा गौठान के जमीन ल बेजा कब्जा करे जावत हे, जेकर खसरा नंबर 723 हे, जेहर मस्को म रक्षित भूमि हे, जेला ग्राम पचपेड़ी के लोगन विगत कई बरस ले गौठान बना के रखे रहिन, जेला जनप्रतिनिधि मन कति ले कब्जा करे जावत हे अउ आज सैकड़ों ग्रामीण कब्जा हटाए के मांग ल लेके पचपेड़ी थाना म शिकायत करिन। हमर गांव म, हमर गांव के ही जिला पंचायत सदस्य अउ पचपेड़ी के अउ संतोष यादव, जे ह हमर गोदाम के शाखा प्रबंधक हे, ओकर द्वारा बलपूर्वक हमर गांव के पचासों साल पुराना गौठान दइहान शासकीय भूमि ला वो स्वयं अपन ईंटा रेती गिरा के ओला घेर के कब्जा करना चाहत हे। ओकरे विरोध म हमन पूरा गांव के सब समाज मिल के अउ हम आदरणीय हमर पचपेड़ी थाना प्रभारी ला हमन आवेदन दे हन, ओकर ऊपर उचित कार्रवाई किया जाए। अगर यहाँ से नहीं होही तो हमन एसडीएम कार्यालय, कलेक्ट्रेट तक जाके वो हमर गांव के गौठान जमीन ला हमन सुरक्षित रखबो।